شان والا نبی ہمارا ہے، شان والا نبی ہمارا ہے، سب سے اعلیٰ نبی ہمارا ہے۔ اور وصف رخ پر فدا ہے سب حورے، وصف رخ پر فدا ہے سب حورے، حسن والا نبی ہمارا ہے، حسن والا نبی ہمارا ہے، سب سے اعلیٰ نبی ہمارا ہے، سب سے بالا نبی ہمارا ہے۔ میرے نبی کا کیسا حسن تھا، کیسا حسن تھا، ہمیں جانچنے اور پرکھنے کی ضرورت نہیں، بلکہ خود آقا کریم نے اپنے حسن کے بارے میں پوچھ کر کے امت کو بتا دیا۔ سید الملائکہ جبریل امین سے پوچھا، اے جبریل کیا بتاؤ میرے مثل کسی کو دیکھا؟ تو پھر توجہ تو طلبہ کی چاہوں گی، بات آ گئی ہے، کھل کر کے نہ کری جائے، آقا کی شان نہ بیان کی جائے تو بیان کیا کیا جائے؟ جبریل تم بتاؤ کہ مجھ محمد صلی اللہ علیہ وسلم کی طرح کسی کو دیکھا، کسی کو میرے حسن و جمال کے جیسا دیکھا؟ عزیزان ملت اسلامیہ ایک بات کہوں گا کہ اگر حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم سے کوئی افضل ہوتا تو وہ انبیاء کی جماعت میں ہی کوئی نہ کوئی ایسا ہوتا جو آقا سے افضل ہوتا۔ صحیح ہے نا بھائی، نبی سے افضل ہونے کے لیے تو نبی ہونا چاہیے نا۔ ایک حافظ قرآن سے بہتر حافظ قرآن ہونے کے لیے ضروری ہے کہ دونوں حافظ ہوں، تو دیکھ نبی سے افضل ہونے کے لیے ضروری ہے کہ دوسرا بھی نبی ہو۔ اور اگر گروہ انبیاء میں کوئی مصطفیٰ کی طرح نہیں تو روئے زمین پر کوئی آقا کی طرح ہو ہی نہیں۔ اب آقا دو جہاں نے بھی اس جبریل سے پوچھا جو جبریل تمام انبیاء کی بارگاہوں میں جا چکے تھے، تمام نبیوں کی زیارت کو کر چکے تھے، جناب آدم کو بھی دیکھ چکے تھے، جناب نوح کو بھی دیکھا تھا، جناب لوط اور یوسف و یونس و یعقوب کو بھی علیہ السلام کو بھی دیکھا تھا۔ جبریل امین سے کہتے ہیں یا رسول اللہ، حضور اکرم فرماتے ہیں جبریل بتاؤ کہ مجھ جیسا کسی کو دیکھا؟ آقا کریم صلی اللہ تعالی علیہ وسلم کی بارگاہ میں سب سے زیادہ آنے والے فرشتے کو جبریل امین کہتے ہیں۔ کون جبریل؟ حضرت علامہ قسطلانی یا غالباً امام جلال الدین سیوطی، ان دونوں میں سے کوئی نہ کوئی فرماتے ہیں کہ جناب جبریل امین علیہ تحیت و تسلیم حضور اکرم صلی اللہ تعالی علیہ وسلم کی بارگاہ کے خادم خاص اور ان کی بارگاہ کے اللہ کا پیغام لانے والے، یہ کون سا فرشتہ ہے؟ یہ تمام انبیاء کی بارگاہوں میں آئے اور کیسے آئے اور کس طرح آئے؟ فرماتے ہیں کہ جناب آدم کی بارگاہ میں 10 مرتبہ تشریف لائے۔ کتنی مرتبہ؟ 10 مرتبہ۔ جناب نوح کی بارگاہ میں 50 مرتبہ تشریف لائے۔ یہ نالج بھی ہونا چاہیے آپ کو ہمارے اسلام کے بارے میں، دین کے بارے میں، انبیاء و مرسلین کے بارے میں، لیکن نہیں معلوم ہمیں کچھ۔ جناب نوح علیہ السلام جس کو آدم ثانی کہتے ہیں، ان کی بارگاہ میں 50 مرتبہ تشریف لائے۔ حضرت ابراہیم خلیل اللہ کی بارگاہ میں 40 مرتبہ تشریف لائے، 42 مرتبہ غالباً۔ اور حضرت ادریس علیہ نبینا علیہ السلام کی بارگاہ میں صرف 4 مرتبہ تشریف لائے۔ کتنی مرتبہ؟ 4 مرتبہ۔ اور حضرت عیسیٰ کی بارگاہ میں 12 مرتبہ تشریف لائے۔ اور جناب موسیٰ جلیل القدر پیغمبر علیہ السلام کی بارگاہ میں 400 مرتبہ تشریف لائے۔ کتنی؟ 400۔ تو انبیاء علیہ السلام کی جماعت میں سب سے زیادہ جبریل امین کس کی بارگاہ میں آئے؟ موسیٰ علیہ السلام کی بارگاہ میں۔ کس کی بارگاہ میں؟ موسیٰ علیہ السلام۔ اور اس کی تعداد کتنی؟ 400۔ کتنی؟ 400 مرتبہ بس۔ لیکن جب پیارے نبی کی باری آئی، جب وجہ
आने वाले जिब्रील, ये सैकड़ों में आने वाले जिब्रील जब आका की बारगाह में आते हैं तो 1-2 मर्तबा नहीं, 10-20 मर्तबा नहीं, 50-60 मर्तबा नहीं, 100-200 मर्तबा नहीं, 1000-2000 मर्तबा नहीं, बल्कि 10,000 20,000 मर्तबा नहीं, बल्कि फरमाते हैं कि ये सैकड़ों में आने वाला फरिश्ता मुस्तफा करीम की बारगाह में 24,000 मर्तबा तशरीफ। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। कितनी मर्तबा? 24,000 मर्तबा। अब आपसे सवाल करूंगा और आपसे जिसने आका करीम को 24,000 मर्तबा देखा हो वो हुजूर को ज्यादा पहचानेगा या जो 1400 साल के बाद आया हो वो हुजूर को ज्यादा पहचानेगा? कौन पहचानेगा? जिसने 24,000 मर्तबा। और जिब्रील अमीन की निगाह और आपकी निगाह में कितना बड़ा फर्क है, इसका अंदाजा लगा सकते हैं? नहीं लगा सकते। अल्लाह अकबर। 24,000। हजरत उस्ताद ज़मान अल्लामा हसन फरमाते हैं बेलिकाए यार उनको चैन आ जाता गर, बेलिकाए यार उनको चैन आ जाता गर, बार बार आते न यूं जिब्रील सिदरा छोड़ कर, बार बार आते न यूं जिब्रील सिदरा छोड़ कर, बार बार आते न यूं छोड़ के। कहते सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। बेशक जिंदाबाद, जिंदाबाद। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने पूछा था बताओ जिब्रील मैं कैसा हूँ? मुझ जैसा किसी को देखा? तो जनाबे जिब्रील ने मुंह भर के जवाब दिया सुभान अल्लाह। बेशक सुभान ये होता है अल्लाह। सादा सा कह के निकल जाए, उलमा समझेंगे, आप भी समझें। जिब्रील अमीन ने अर्ज किया या रसूल अल्लाह अलैहि सल्लतु वस्सलाम क़ल्लबतु मशारिक़ल अर्ज़ि व मग़ारिबहा। क़ल्लबतु। मुफ्ती साहब यहाँ रअयतु नहीं फरमाया, यहाँ नजर तो नहीं फरमाया। अरबी के अंदर नजर तो का माना भी मैंने देखा, रअयतु का माना भी मैंने देखा, लेकिन यहाँ जिब्रील अमीन ने क़ल्लबतु का सीगा इस्तेमाल फरमाया। क्यों? क़ल्लबतु का मतलब है उलट पलट करके देखना। नजरतों का मतलब सिर्फ देखना, क़ल्लबतु का मतलब उलट पलट करके देखना। जिब्रील अमीन कहते हैं क़ल्लबतु मशारिक़ल अर्ज़ि व मग़ारिबहा फलम अर रजुलन अफ़ज़ल मिन मुहम्मदिन अलैहि सलातु व तस्लीम। अज़ीज़ान मिल्लत इस्लामिया क्या कहा? या रसूल अल्लाह मैंने दुनिया का कोना कोना देखा। कहते सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान मैंने चप्पा चप्पा देखा, मैंने खित्ता खित्ता देखा। जी हाँ, बस इसके बाद यही फातिहा होता है। यही हो जाएगी साथी में ना। सुनिए हाँ हाँ, सलातो सलाम के बाद बात सुने, ये बात जी जी जी। फातिहा हो जाएगी, है ना? अभी मसला भी वाज़े कर देते हैं इंशाअल्लाह। चले बहुत अच्छे टाइम आपने छेड़ दिया। इल्म की कमी है ना। मुफ्ती साहब वहां जाएंगे तो फातिहा होगी। अरे हम पीलीभीत से बैठ के कर देते हैं फातिहा। शुक्र करें यहाँ आ गए। कच्चे पर भी फातिहा, पक्के पर भी फातिहा। फैशन न बनाओ, मामूलाते अहले सुन्नत है ये। इसको सोच समझ किसी फातिहा फातिहा के पीछे पड़ गए। नमाज एक टाइम की नहीं। सही सही। कुछ माज़अल्लाह ऐसे भी बैठे हैं जी जी जी। जिनको अल्लाह ने टोपी पहनना नसीब नहीं की है। 5 रुपए की मिलती है, सही। अगर पैसा ना हो तो जुमे में चंदा करके दे दिया जाए। अफसोस की बात है, ये हंसने की बात नहीं है। हमारी कौम मुस्लिम इस कदर गिर गई कि हमारे पास पहनने को टोपी नहीं है ना। सारी चीजें, सलाम खत्म कर दिया, टोपी खत्म कर दी, मुस्तफा प्यारे की सुन्नतों को खत्म कर दिया। बचा क्या है? फिर सोचते हैं कि हमसे बड़ा जन्नती कोई नहीं। हाँ, हमसे बड़ा कोई जन्नती नहीं। अज़ीज़ान मिल्लत इस्लामी, इस टॉपिक पर अभी टॉपिक नहीं है, बल्कि एक बात कह के गुजरूंगा। बात जो है वो ये, फरमाया मैंने चप्पा चप्पा देखा, खित्ता खित्ता देखा, जमीन के ऊपर भी देखा, जमीन के अंदर भी देखा, आसमानों में भी देखा, जमीनों में भी देखा, शर्क में भी देखा, गर्ब में भी देखा, दुनिया के तमाम लोगों को देखा, हजरत आदम से लेकर अब तक की मखलूक को देखा। या रसूल अल्लाह, लेकिन आपकी तरह जिब्रील ने किसी को नहीं देखा। सुभान अल्लाह, सुभान अल्लाह, सुभान अल्लाह। जिब्रील ने क्या कहा?
किसी को नहीं देखा। तो अब बरेली के ताजदार ने क्या कहा, सुभान अल्लाह। बेशक अच्छा, आला हजरत अपना अकीदा नहीं बयान करते हैं, आला हजरत अपनी बात नहीं कहते, बल्कि जिब्रील अमीन की बात कह रहे हैं, सुभान अल्लाह। ये बरेलवियत का अकीदा नहीं, जिब्रील अमीन का अकीदा है। अब आला हजरत कहते हैं, जब जिब्रील अमीन ने ये कह दिया तो अब इमाम अहले सुन्नत आला हजरत क्या कहते हैं, यही बोले, बेशक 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 यही बोले, यही बोले, सुभान अल्लाह। टाइम नहीं है, वरना इस यही पर मैं बोल सकता था आधा घंटा। यही बोले सिदरा वाले, कौन, सिदरा वाले। आप सामने आ जाए, ये बैठ जाए, आप ही के यहाँ तो प्रोग्राम है, आप ही नहीं सुनेंगे तो कौन सुनेगा। हाँ बैठिए। सुनिए, खामोशी से बैठे, सुने आप। यही बोले सिदरा वाले, चमने जहां के थाले, सभी मैंने छान डाले, बेशक बेशक सभी मैंने छान डाले। या रसूल अल्लाह, तेरे पाए के न पाया, तुझे लकड़ी जंग बनाया, तुझे हम्द है वही रब है जिसने तुझको हमतन करम बनाया, हमें भीख मांगने को तेरा आसरा बताया, तुझे हम्द है खुदाया, तुझे हम्द है खुदाया। अज़ीज़ान मिल्लत इस्लामिया, तो प्यारे नबी से अफजल कोई नबी पैदा नहीं हुआ। बोलने को बहुत कुछ है, नात पाक भी यहीं छोड़ता हूँ, और बस ये बताओ कि हम गौसे पाक की बारगाह में हाजिर हैं। किसकी बारगाह में? गौसे पाक। गौसे पाक की बारगाह में हाजिर हैं, और इनकी जिंदगी पूरे पिछले माह सुनी होगी। हैं? हर घर में 11वीं होती है, हर शब में 11वीं होती है, और गौसे पाक के कुछ दीवाने ये सोचते हैं कि अब 11वीं निकल गई तो अब थोड़ी 11वीं होगी, बल्कि हर वक्त उनका, हर दिन उनका, हर महीना उनका, हर सुबह उनकी, हर शाम उनका। वालिद गिरामी अल्लामा कारी अमानत रसूल साहिब रहमतुल्लाहि अलैहि ने बहुत मुदल्लल किताब गौसे पाक की बारगाह में लिखी, जिसका नाम सबाने गौसुस सकलैन रखा। अब ये गौसुस सकलैन क्यों नाम रखा? सकलैन, गौसुस सकलैन का मतलब ये है कि शेख अब्दुल कादिर जीलानी सिर्फ इंसानों के ही गौस नहीं, बल्कि जिन्नातों के भी गौस हैं। बेशक सुभान अल्लाह। गौस सकलैन का मतलब जिन्न इंस के गौस, जिसको अब्दुल कादिर जीलानी बगदादी कहते हैं। अज़ीज़ान मिल्लत इस्लामिया, उनकी महफिल पाक में हम और आप हाजिर हैं। आप जानते हैं गौसे पाक ने ये मकाम और मर्तबा हासिल कैसे किया, जानते हैं? हाज़रीन मुहतरम, 40 बरस तक एक पांव पर कुरान अजीम खड़े होकर पढ़ा। भी सुना आपने मौलाना से, सुना? लेकिन इन 40 साल में 15 साल ऐसे थे कि जिसमें मुतवातिर कंटिन्यू बिला नागा गौसे पाक ने एक वजू से एक पैर पर खड़े होकर इशा की नमाज के बाद कुरान मुकद्दस की तिलावत शुरू की, और वन्नास की सीन पर खत्म की, और फिर उसी वजू से सुभान अल्लाह नमाज फज्र भी अदा फरमाई। और 15 साल के बाद दूसरे दिन ये दिल पे ख्याल आया, एक सीढ़ी पर चढ़ रहे थे, ये दिल पर ख्याल आया, अब्दुल कादिर 15 साल से मुतवातिर तुम तिलावत रब्बी कुरान रब्बी कर रहे हो, चलो आज छुट्टी कर लेते हैं। क्या आज छुट्टी कर लेते हैं? हाज़रीन मोहतरम, ये दिल में जैसे ही ख्याल आया, गौसे पाक समझ गए ये किसी और की शरारत नहीं बल्कि नफ्स की शरारत है। जब नफ्स की शरारत को पाया तो उसी सीढ़ी पर कदम रखा था ऊपर जाने के लिए, वहीं पर ठहर गए। एक पैर ऊपर है, एक पैर नीचे है, तारीख गवाह है, वहीं पर खड़े खड़े पूरा कुरान अजीम खत्म हो गया। बेशक सुभान अल्लाह सुभान अल्लाह। आज हम गौस की दीवानगी का नारा बुलंद करते हैं, बताइए पूरी साल में एक कुरान भी खत्म करने की तौफीक मिलती है? एक कुरान भी नहीं। अरे कुरान से बढ़कर कोई किताब नहीं, कुरान से बढ़कर अल्लाह का कोई, अल्लाह रब्बुल इज्जत का कलाम, सारे कलामों से बढ़कर हमारे नबी, हमारे पैगंबर पर नाजिल होने वाली किताब, इस्लाम की पाक और पवित्र किताब, ऐसी किताब कि जिसको देखो तो इबादत, जिसको छूना भी इबादत, जिसको पढ़ना भी इबादत, जिसको सुनना भी इबादत, जिसको चूमना भी इबादत। अज़ीज़ान मिल्लत इस्लामिया, कुरान से दूर हो जाओगे तो याद रखो
کسی کے قریب نہیں ہو سکتے، جنت تم کو دور کر دے گی۔ جنت چاہیے تو قرآن سے جنت ملے گی۔ غوث پاک نے یہ مقام و مرتبہ حاصل کیا تو قرآن مقدس کی تلاوت کے بعد ان کو یہ مرتبہ حاصل ہوا۔ عزیزان ملت اسلامیہ، پتہ چلا سچے غلام غوث بننا چاہتے ہیں تو کم از کم ڈیلی ایک لائن قرآن مجید کی ضرور پڑھ لیا کریں۔ ایک لائن تو پڑھ سکتے ہیں نا، ایک لائن۔ اب جسے پڑھنا نہیں آتی تو کم سے کم ایک لائن سیکھنے کی نیت کر لے۔ کیسا رہے گا؟ حنیف قریشی صاحب کی اس محفل میں آئے ہوئے لوگ، آپ سے بھی اور تمام لوگ، اگر پڑھنا نہیں آتا تو یا آپ کے مدرسے کے بچے ہیں یا آپ کے مدرسے کے اساتذہ اور مسجد کے ائمہ کرام کو پکڑے اور ان سے کہیں کہ ہمارا قرآن سنو، درست کراؤ، ختم کراؤ۔ ارے سارا ٹائم ملتا ہے، قرآن پڑھنے کے 5 منٹ نہیں مل سکتے ہیں۔ عزیزان ملت اسلامیہ، ایسا نہ ہو کہ قرآن سیکھے بغیر ہماری موت آ جائے اور ہم قبر میں کیا لے کے جائیں گے۔ اصل زندگی مرنے کے بعد کی ہے، مرنے سے پہلے یہ امتحان گاہ ہے، اس میں پاس ہو جائیں انشاءاللہ یہاں بھی بیڑا پار اور وہاں بھی بیڑا پار ہوگا۔ کہنے اور سننے کے لیے بہت کچھ تھا۔